ये गीत कब आई रहे? ये खेसारी भाई गीत गोले रहे। खेसारी लाल यादव ये गीत कौना घरी आई रहे? जौन घरी बिहार में माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी शराबबंदी लागू कोई शराबबंदी भई रहे। ओकरा 6 महीना साल भर के अंदर ये गीत खेसारी भाई गा दिले। ई गीत के आवत देरी भई बिहार में जितना पियो कर ले उनका एगो आधार भेटा गई। यही गीत के लय के सहारा लेके लागल लोग माई से आग्रह करे। का लोग माई से कहे हमारा घर के सोचा एगो मंदिर बन जाओ ना शराबबंदी के मार रहे लोग। शराबबंदी से टूटल रहे लोग। का कहे लोग कि मोरा घर के सामने मैया एगो भट्टी खुल जाई हम उठती भोरे भोरे दू चार पैक लड़ जाई। माई ओ हरी विचार ना कई माई ध्यान ना देली माई को विचार कैली अब वही 12-13 महीना होता पहले 12-13 महीना पहले माई का कैली नीतीश कुमार जी के मुड़िए पर सवार हो गई। बहुत लड़का तबाह रह हाँ आई अपन ईगो बना ले बड़े कि जले हम मुख्यमंत्री रहो तले माल चालू हो खोबे ना कर एगो ईगो बना ले बड़े आ कहत रहे कि जले हम रह तले माल चालू ना होई। माई मुड़िए पर सवार हो गई। एगो वीडियो वायरल हो गई। कहा के हाउस विधानसभा के भीतर के भाषण देते रहे भाषण देते देते लगले पूजा के बात बतिया पूजा कैसे कैसे किया जाता है यही तकले ना पूजा जब खत्म हो गई तब बतौले कि पूजा कर लिए आज जब हवन करने जा रहे हैं तो तिल चाउर किधर गिराना है जलवा किधर ढरकाना तो लोग जान गए कि बबुआ अभी बुझाए वाला नहीं खे। हेलो हाई पीछे वाला बॉक्स की आवाज नहीं क्या ध्यान दी अगर ये सबके बॉक्स के लेवल बना दे रिटर्निंग बढ़िया मिल लगी विचार करी तब तक ले जाने की हई लोकसभा के चुनाव आ गई। एक दिन मोदी जी मंच पर बाड़े तले नीतीश कुमार जी का कहते हैं अब की इतना ना सांसद जीता देवे के बाद पूरे देश से 4000 सांसद जीता के मोदी जी के दे देवे के तले पाछवा ले केहू कहल की 4000 ना 4000 सांसद नहीं कहल 400 तो कहले की सॉरी 400 400 आ तले 15 दिन ना बीतल तले फिर नु गबड़ा जाता रहे कहत रहे कि अब की यात्रा ना वोट दे देवे के बानू कि फिर से मोदी जी मुख्यमंत्री बन जाए और जौन पीछवा से कहत रहे नु चुप हो गई लेकिन ओकरा बर्दाश्त ना भइल तो कहल प्रधानमंत्री लेकिन चुप चुप प्रधानमंत्री तो है इनका बुझाइल कि प्रधानमंत्री से ऊपर मुख्यमंत्री हो प्रधानमंत्री तो है वो अपन चुप हो गई। वो जान गई कि नीतीश कुमार जी में तनिको दोष नहीं है एक आध फुकचीला मोवा बेसी खींच ले बना हाँ इनका में तनिको दोष नहीं है। लेकिन बबुआ जो रिकॉर्ड बना दले ये रिकॉर्ड टूटे वाला नहीं है। कौन रिकॉर्ड नीतीश कुमार जी जो रिकॉर्ड बना दिले टूटे वाला नहीं है। कौन रिकॉर्ड कौन ई मर्दवा आतना न उलट गइल ए बेरा कलजू में गायो भैंस आतना उल्टे के फेर में नहीं ई रिकॉर्ड के उसे टूटी ना ऐसे हम कहनी का बुद्धि कहीं बानी लाचार हो एहु बुर बतावा पर तू विचार हो। हेलो बुधिया कहीं नदी बानी लाचार हो एहु बुरे बतावा पर तू विचार हो। माथा पाँव पो
पटकनी माई बचाइला लइका के माथा पाँव पटकनी माई बचाइला लइका के देवकुली निवासी हमारा मुन्ना सिंह बघेला जी बहुत बहुत रुपए के पुरस्कार दिले तनी खाड़ हो जा तर के हमू माला पहनाए हाथने दूर से चला वो तरह ये बहुत बड़ी बात हार्दिक हार्दिक स्वागत हम चाह कमेटी का अशोक भैया बानी की ना ततनी आई अशोक भैया हमारा गौतम भैया राकेश भैया तनी हम चाह की रवा सब तनी हमारा दल में आई काहे के आतना रवा सब सुंदर व्यवस्था करके ई कार्यक्रम करौनी राजा बाबू आई